The prophet stories are amazing, We like to hear the prophet stories, We like to hear the prophet stories. Assalamu alaikum. वालेकुम अस्सलाम। इंशाअल्लाह आज हम हज़रत सुलेमान अलैहिस्सलाम की कहानी सीखेंगे। क्या आप सब इसके लिए तैयार हैं? जी। तो शुरू करते हैं। बिस्मिल्लाह। हज़रत सुलेमान अलैहिस्सलाम, जिन्हें अंग्रेजी में सोलोमोन भी कहा जाता है, वो पैगंबर और बादशाह दाऊद अलैहिस्सलाम के बेटे थे। वो यरूशलेम में पैदा हुए। हज़रत सुलेमान अलैहिस्सलाम बचपन ही से बासलाहियत थे। जब हज़रत सुलेमान अलैहिस्सलाम 11 साल के थे तो एक दिन वो अपने वालिद दाऊद अलैहिस्सलाम के साथ ही तख्तगाह में मौजूद थे कि दो आदमी अपना मसला हल करवाने आए। उनमें से एक ने कहा, इसके भेड़ ने मेरे खेतों के अंगूर खा लिए हैं और मुझे इंसाफ चाहिए। हज़रत दाऊद अलैहिस्सलाम ने दूसरे शख्स से पूछा, जी हजूर, ये बिल्कुल ठीक कह रहा है, लेकिन मेरे पास इतने पैसे नहीं है कि मैं इसका नुकसान भर सकूं। उन दोनों आदमियों को सुनने के बाद हज़रत दाऊद अलैहिस्सलाम ने दूसरे शख्स को हुक्म दिया कि वो अपना भेड़ अंगूरों के खेतों के मालिक को दे दे ताकि उसके नुकसान की तलाफी हो सके। लेकिन नौजवान लड़के हज़रत सुलेमान अलैहिस्सलाम ने अपने वालिद से कहा कि उनके पास इस मसले का हल निकालने के लिए इससे बेहतर मशवरा है। इस भेड़ का मालिक खेतों में उस वक्त तक काम करेगा जब तक कि उसके अंगूर दोबारा से न बढ़ जाएं, और इस दौरान अंगूरों के खेतों का मालिक दूसरे शख्स के भेड़ का ख्याल रखेगा और इससे ऊन और दूध हासिल करेगा। जब अंगूरों के बाग बिल्कुल वैसे ही अच्छे भले हो जाएंगे तो उन खेतों का मालिक दोबारा अपने खेतों में वापस आ सकता है और उस भेड़ को उसके मालिक के हवाले कर सकता है। हज़रत दाऊद अलैहिस्सलाम अपने बेटे सुलेमान अलैहिस्सलाम के इस फैसले पर बहुत खुश हुए। अल्लाह ताला ने उन्हें एक अच्छा जज बनने का खास इल्म बख्शा था। जबरदस्त। वो तो बचपन ही से बहुत ज़हीन थे, तो वो बादशाह कब बने? कुछ मुफस्सिरीन कहते हैं जब वो 20 साल के हुए तो वो अपने वालिद दाऊद अलैहिस्सलाम की वफात के बाद बादशाह बन गए। उस दिन अल्लाह ने लोगों को हज़रत सुलेमान अलैहिस्सलाम का पहला मौजज़ा दिखाया। लाखों की तादाद में लोग हज़रत दाऊद अलैहिस्सलाम के जनाजे में आए। वो बहुत सख्त गर्म दिन था। हज़रत सुलेमान अलैहिस्सलाम ने, जो कि नए बादशाह थे, उन्होंने परिंदों को हुक्म दिया कि वो लोगों को सूरज की तपिश से बचाने के लिए अपने परों का साया कर दें। लाखों की तादाद में परिंदे आए और उन्होंने लोगों को बचाने के लिए अपने परों को फैला दिया। ये उनकी सल्तनत की पहली निशानी थी। यहाँ मैं आपको एक कहानी बताऊं जिसमें आपको पता चलेगा कि वो कितने समझदार थे। एक दफा का जिक्र है कि दो औरतें थीं जो कि अपने जानवरों का ख्याल रखती थी। उन दोनों के अपने बच्चे थे और उन बच्चों की उम्र बिल्कुल एक जितनी थी। एक दिन वो दोनों औरतें अपने बच्चों को साथ ले गईं और खेतों में अपने जानवरों को देखने के लिए चली गईं। उन्होंने अपने बच्चों को एक जगह खेलने के लिए बिठा दिया। जब वो दोनों माएँ काम में मसरूफ थी तो एक भेड़ आया और एक बच्चे को खा गया। जब वो वापस आईं तो उन्होंने देखा कि सिर्फ एक ही बच्चा जिंदा था। दोनों ही औरतें उस बच्चे को लेना चाहती थीं। उन दोनों औरतों का यही दावा था कि वो जिंदा बच्चा उनका है। आखिर वो इस मसले के हल के लिए बादशाह के पास गईं। हज़रत सुलेमान अलैहिस्सलाम ने उनका मसला सुना। फिर उन्होंने हुक्म दिया कि उस बच्चे को आधा काट दिया जाए और आधा आधा बच्चा हर माँ को दे दिया जाए। उनमें से एक माँ जोर से चीखी, नहीं नहीं, इस बच्चे को मत काटो, ये मेरा बच्चा नहीं है। ये बच्चा उस औरत को दे दो, लेकिन इसे मारो मत। बादशाह सुलेमान अलैहिस्सलाम को एहसास हो गया कि वो औरत ही उस बच्चे की माँ थी, लिहाजा उन्होंने उस बच्चे को उसकी असल माँ के हवाले किया। अल्हम्दुलिल्लाह, वो तो बहुत अक्लमंद इंसान थे। हाँ, वो बहुत अक्लमंद थे।
वो अल्लाह ताला के भी बहुत ज्यादा पैरोकार बंदे थे, लिहाजा अल्लाह ने उन्हें बहुत अमीर और ताकतवर बनाया था। उनके पास अपनी फौज में से एक बड़ी तादाद में बहुत अच्छे घोड़े थे। एक मर्तबा शाम को वो अपने घोड़ों को देखने के लिए एक दौड़ में आए। वो बहुत खूबसूरत, ताकतवर और तेज घोड़े थे। दौड़ के दौरान वो घोड़े बहुत दूर निकल गए। उन्होंने अपने लोगों को हुक्म दिया कि उन घोड़ों को वापस लाया जाए। फिर उन्होंने उन घोड़ों की टांगों और गर्दनों का अपने हाथ से मुआयना किया। उस वक्त तक शाम की नमाज का वक्त निकल चुका था। उन्हें बहुत अफसोस हुआ और कहा, उन्हें उन तमाम चीजों से अल्लाह की वजह से ही प्यार है, क्योंकि उन्होंने नमाज को छोड़ दिया था, लिहाजा अल्लाह ने उन्हें एक इम्तिहान में डाल दिया। हज़रत सुलेमान अलैहिस्सलाम बहुत बीमार पड़ गए। कोई भी दवा उनको ठीक ना कर सकी। वो अपने दौरे हुकूमत में बहुत कमजोर हो गए। ऐसा लगता था जैसे सिर्फ मुर्दा जिस्म ही तख्त पर बैठा हो। हज़रत सुलेमान अलैहिस्सलाम को अपनी गलती का एहसास हुआ और उन्होंने अल्लाह से माफी तलब की और उससे दरख्वास्त की कि वो उन्हें ऐसी खास सल्तनत दे जो आज से पहले दुनिया में कभी किसी को नहीं मिली। अल्लाह ताला ने उनकी इल्तिजा को कबूल कर लिया। अल्लाह ने उन्हें एक खास ताकत दी जिससे वो जिन्नात को अपने कब्जे में रखते थे। वो बड़ी बड़ी इमारत बनाने के लिए उन जिन्नात का इस्तेमाल करते। हज़रत सुलेमान अलैहिस्सलाम उनमें से कुछ जिन्नात को समंदरों में भेजते ताकि वो वहाँ से महंगे तरीन हीरे, जवाहरात और दूसरी कीमती चीजें लेकर आएं। यहाँ तक कि वो कुछ बुरे जिन्नात को सजा के तौर पर जकड़ भी लेते थे। ये एक खास तोहफा था जो अल्लाह ने हज़रत सुलेमान अलैहिस्सलाम को दिया था। हम ये कहानी कुरान पाक में कैसे ढूंढ सकते हैं? आप इस कहानी का हवाला कुरान पाक में सूरह नंबर 38 आयत नंबर 30 से 40 में तलाश कर सकते हैं। लेकिन मैंने तो इन आयत के बारे में कोई और ही कहानी सुनी है। जज़ाकल्लाह ये बताने के लिए। इन आयत के मुताबिक इस कहानी के मुख्तलिफ पहलू हैं। यहाँ तक कि कुछ कहानियां तो पुराने वक्तों की सुनी सुनाई कहानियां हैं जो कि काबिल कबूल भी नहीं हैं। लेकिन मैं आपको कुरान की सूरह 38 आयत नंबर 34 और 35 के हवाले से इस कहानी का एक और पहलू बताऊं जो कि कुछ उल्मा कहते हैं कि वो ठीक है, लेकिन अल्लाह बेहतर जानता है। सुलेमान अलैहिस्सलाम की एक ख्वाहिश थी। वो अल्लाह ताला से एक ज़हीन बेटा चाहते थे जो उनकी वफात के बाद एक बड़ी सल्तनत को संभाल सके। एक बार उनकी एक बीवी हामला हुई और उनसे एक मरा हुआ बच्चा पैदा हुआ। उनके गुलाम ने वो मुर्दा बच्चा उठाया और उनके तख्त पर रख दिया। हज़रत सुलेमान अलैहिस्सलाम को लगा कि शायद अल्लाह को उनकी ये ख्वाहिश पसंद नहीं आई कि उनका बेटा एक बादशाह बने। हज़रत सुलेमान अलैहिस्सलाम ने अल्लाह ताला से माफी तलब की और दरख्वास्त की कि वो उन्हें एक खास सल्तनत से नवाजे जो कि आज से पहले कभी किसी को नहीं मिली। फिर अल्लाह ताला ने उन्हें इंसानों, जिन्नों और परिंदों का बादशाह बनाया। एक दिन हज़रत सुलेमान अलैहिस्सलाम ने अपनी बहुत बड़ी फौज को 3 गिरोहों में तकसीम किया। एक गिरोह इंसानों की फौज थी, दूसरा गिरोह जिन्नात की फौज थी और तीसरा गिरोह परिंदों की फौज थी। परिंदों की फौज 2 गिरोहों को सूरज की तपिश से बचाती। एक मर्तबा वो किसी जगह जा रहे थे कि रास्ते में एक चूंटी ने बादशाह सुलेमान अलैहिस्सलाम की फौज को देखा। चूंटी बाकी चूंटियों को खबरदार करने के लिए जोर से चिल्लाई, अपने घरों को भाग जाओ वरना सुलेमान और उनकी फौज हमें गलती से कुचल भी सकते हैं। हज़रत सुलेमान अलैहिस्सलाम ने चूंटी की आवाज सुन ली और मुस्कुराए। उन्होंने अपनी फौज को हुक्म दिया कि जरा चूंटियों से संभल कर चलें। हज़रत सुलेमान अलैहिस्सलाम ने अल्लाह का बहुत शुक्र अदा किया कि वो चूंटियों की जुबान समझ सकते थे और इसी नेमत से आज उन चूंटियों की जान बच गई। वाह सुभान अल्लाह! क्या वो वाकई चूंटियों की जुबान समझ सकते थे? हाँ, अल्लाह ने उन्हें बहुत ज्यादा ताकत अता फरमाई थी, यहाँ तक कि वो जिनों पर भी हुकूमत कर सकते थे जो कि आग से बने हुए हैं।
حضرت سلیمان علیہ السلام جنوں کا استعمال کرتے بڑی بڑی عمارتیں بنانے کے لیے، بڑے بڑے پکوان پکانے کے لیے۔ ایک مرتبہ انہوں نے فیصلہ کیا کہ بیت المقدس یا مسجد اقصی کو دوبارہ تعمیر کیا جائے۔ اس کا تعمیراتی نام پتھر کا گنبد یا دوسرا نام ہیکل سلیمانی تھا۔ کچھ علماء کا ماننا ہے حضرت یعقوب علیہ السلام نے سب سے پہلے وہ مسجد بنائی، لیکن اللہ بہتر جانتا ہے۔ حضرت سلیمان علیہ السلام نے اللہ سے دعا کی کہ جو بھی اس مسجد میں نماز ادا کرے اس کے تمام گناہوں کو معاف کر دے۔ مسجد اقصی میں عبادت کرنے کی بہت سی برکات ہیں۔ اللہ تعالیٰ حضرت سلیمان علیہ السلام سے بہت خوش تھا کہ اس نے آپ علیہ السلام کو تانبے کی کان دی۔ وہاں سے اللہ تعالیٰ نے ان کے لیے پتلا تانبا بھیجا تاکہ ان کے کارکن اس تانبے کی مدد سے آسانی سے اسے کسی بھی شکل میں تبدیل کر سکیں۔ اس دور میں تانبا بہت کم ملتا تھا۔ حضرت سلیمان علیہ السلام کے پاس ہواؤں کے اوپر بھی حکومت کرنے کی خاص طاقت تھی۔ حضرت سلیمان علیہ السلام اس کو حکم دے سکتے تھے کہ کب وہ تیز ہو اور کب ہلکی ہو۔ یہ ان کی عظیم معجزات میں سے ایک تھا۔ زبردست! وہ ہواؤں کو کس طرح سے استعمال کرتے تھے؟ کچھ مفسرین کہتے ہیں کہ اس دور میں 2 بڑی بندرگاہیں تھیں۔ وہاں سے وہ بہت زیادہ کشتیاں حکومت کرنے کے لیے دوسری جگہوں پر بھیجتے تھے۔ ایک بندرگاہ کے ذریعے وہ جنوبی اور مشرقی ممالک پہ حکومت کرتے تھے اور دوسری بندرگاہ سے وہ مغربی ممالک پر حکومت کرتے تھے۔ اس دور میں کشتیاں ہوا کی طاقت سے ہی چلا کرتی تھیں، لہٰذا وہ ہوائیں حضرت سلیمان علیہ السلام کی ان کشتیوں کو تیز دوڑانے میں بہت مدد کرتی تھیں۔ ان کی کشتی 1 مہینے کا سفر صرف 1 دن میں طے کرتی تھی، یہاں تک کہ وہ واپسی کا لمبا سفر بھی صرف 1 شام میں طے کر لیتی تھی۔ وہ ہوا کو کسی بھی سمت میں موڑ سکتے تھے۔ کہا جاتا ہے کہ اپنے تخت پر بیٹھنے کے بعد انہوں نے ہوا کو حکم دیا کہ وہ انہیں ایک جگہ سے دوسری جگہ لے جائے۔ اس بارے میں لوگوں کے اور بھی بڑے نظریات ہیں کہ وہ کیسے اتنی تیزی سے ہوا کے ذریعے سفر کر لیتے تھے، لیکن اللہ بہتر جانتا ہے۔ یہ تو جادو کی طرح ہو گیا، وہ کسی بھی وقت کہیں بھی جا سکتے تھے۔ لیکن یہ جادو نہیں تھا۔ کچھ برے لوگوں کا یہ ماننا تھا کہ وہ یہ سب کچھ جادو سے کرتے تھے۔ اللہ نے اس کا جواب سورہ بقرہ آیت نمبر 102 میں دے دیا ہے۔ وہ جادو نہیں تھا، وہ اللہ کی طرف سے ایک معجزہ تھا جو کہ اس نے اپنے خاص نبی کو دیا تھا۔ لیکن اس دور میں لوگ دوسروں کو نقصان پہنچانے کے لیے کالا جادو کیا کرتے تھے۔ کچھ برے انسانوں اور جنات نے دوسرے لوگوں کو کالا جادو سکھایا۔ جیسا کہ آپ کو پتا ہے، یہ کالا جادو کا مطلب ہے کسی کو بری طاقتوں سے نقصان پہنچانا۔ اگر کوئی شخص کالا علم کرتا ہے تو وہ اللہ تعالیٰ کا ماننے والا نہیں ہے۔ حضرت سلیمان علیہ السلام کے دور میں بنی اسرائیل کے لوگ عام طور پر دوسرے لوگوں کو نقصان پہنچانے کے لیے یا خاندانوں کو توڑنے کے لیے کالے علم کا استعمال عام کیا کرتے تھے۔ لہٰذا سلیمان علیہ السلام نے فیصلہ کیا کہ اس کالے علم کو روکا جائے۔ انہوں نے اپنی فوج کو حکم دیا کہ وہ ہر جگہ سے کالے علم کے تمام نسخے اکٹھے کر کے لائیں۔ انسان اور جنات دونوں کے مختلف گروہوں نے وہ تمام کالے جادو کے نسخے اکٹھے کرنا شروع کر دیے۔ پھر حضرت سلیمان علیہ السلام نے وہ تمام نسخے اپنے تخت کے نیچے دبا دیے تاکہ کوئی بھی انہیں دوبارہ ہاتھ تک نہ لگا سکے۔ تو کیا اس کے بعد سے کالا علم ختم ہو گیا؟ ان کی دور حکومت میں کالا جادو بالکل ختم ہو گیا تھا۔ ان کی وفات کے بعد ابلیس نے کچھ لوگوں کو اکسانا شروع کر دیا کہ وہ بھی اس طاقت کے بارے میں سوچیں جو سلیمان علیہ السلام کے پاس تھی۔ انہوں نے حضرت سلیمان علیہ السلام کے تخت کے نیچے وہی کالے جادو کے نسخے تلاش کرنے کے لیے کھدائی شروع کر دی۔ لوگوں نے اللہ پر اپنا یقین کھو دیا اور اس برے ابلیس کی پیروی کرنا شروع کر دی۔ انہوں نے کیسے اللہ پر اپنا یقین کھو دیا؟
یہ تو بہت بری بات ہے. یہ واقعی بہت افسردہ ہے. یہاں تک کہ حضرت سلیمان علیہ السلام کے وقت میں ایک ملکہ تھی جو کہ سورج کو اپنا خدا مانتی تھی. ہم اس کی کہانی بھی سننا چاہتے ہیں. کیا آپ ہمیں سنائیں گے مہربانی؟ ایک دن حضرت سلیمان علیہ السلام اپنی بڑی فوج کی جانچ پڑتال کر رہے تھے کہ انہوں نے دیکھا کہ فوج میں ایک پرندہ غائب تھا. حضرت سلیمان علیہ السلام کو بہت غصہ آیا. انہوں نے فیصلہ کر لیا تھا کہ اگر وہ پرندہ اپنی غیر موجودگی کی کوئی ٹھوس وجہ نہ بتا پایا تو وہ اسے بہت سخت سزا دیں گے. کچھ دن بعد وہ چھوٹا پرندہ حضرت سلیمان علیہ السلام کے پاس آیا اور انہیں بتایا، میں شیبا کی سلطنت سے کچھ معلومات لے کر آیا ہوں جس کا آپ کو علم نہیں ہے. حضرت سلیمان علیہ السلام اس کی بات سننا چاہتے تھے. اس پرندے نے انہیں بتایا کہ سبا یا شیبا کی سلطنت کی حکمرانی ایک ملکہ کرتی ہے جس کا نام بلقیس ہے. وہ بہت خوبصورت ہے اور اس کا تخت بھی بہت خوبصورت ہے. لیکن افسوس کہ شیبا کے لوگ اللہ پر یقین نہیں رکھتے. وہ لوگ سورج کو اپنا خدا مانتے ہیں. حضرت سلیمان علیہ السلام نے اس بات کی تصدیق کرنے کے لیے اس ملکہ بلقیس کو ایک خط لکھا. انہوں نے اس پرندے سے کہا کہ اس خط کو اس کے پاس خفیہ طریقے سے پہنچا دو. وہ خط اس کے پاس پہنچ جانے کے بعد وہ پرندہ چھپ گیا یہ دیکھنے کے لیے کہ ملکہ کا کیا رویہ ہوگا. اس ملکہ نے وہ خط پڑھا اور اپنے مشیروں کو بلایا. اس نے انہیں کہا، مجھے سلیمان کی طرف سے ایک خط ملا ہے اور وہ خط اللہ کے نام سے شروع ہوتا ہے جو کہ بڑا مہربان اور پیار کرنے والا ہے. اس میں انہوں نے کہا ہے کہ اللہ کو ہی اپنا سچا خدا مانو اور اس کا ہر حکم مانو. اس کے ایک مشیر نے کہا کہ وہ بہت مضبوط قوم ہے اور بہت اچھے جنگجو ہیں، لیکن ایک ملکہ ہونے کے ناطے سے اب اسے فیصلہ کرنا تھا. ملکہ بلقیس بہت ذہین تھی. وہ کوئی جنگ نہیں چاہتی تھی، لہٰذا اس نے کچھ قیمتی تحائف خریدے اور حضرت سلیمان علیہ السلام کو بھیجے تاکہ ان دونوں ممالک میں امن اور دوستی قائم رہ سکے. وہ بہت سمجھدار تھی. مجھے دلچسپی ہو رہی ہے، شیبا کی سلطنت کہاں تھی؟ وہ یمن میں تھی. کچھ مفسرین کہتے ہیں ایتھیوپیا بھی شیبا کا ہی ایک حصہ ہے. ملکہ بلقیس افریقہ کے طاقتور حکمرانوں میں سے ایک تھی. جب حضرت سلیمان علیہ السلام نے ان قیمتی تحائف کو دیکھا جو انہیں بلقیس کی طرف سے ملے تھے تو انہوں نے لینے سے انکار کر دیا. انہوں نے ان لوگوں سے کہا کہ یہ تحائف انہیں واپس کر دو کیونکہ وہ ان تحائف کی وجہ سے انہیں نہیں خرید سکتی. اللہ نے انہیں اس سے زیادہ نوازا ہوا تھا. انہوں نے ملکہ کو یہ پیغام بھیجا کہ اللہ کو خدا مانو ورنہ میری طاقتور فوج تمہاری سلطنت پر حملہ کر دے گی اور تم ہار جاؤ گی. ملکہ کے لوگ واپس آئے اور انہیں اس طاقتور سلطنت اور سلیمان علیہ السلام کے بارے میں بتایا. انہوں نے ان کی فوج کے بارے میں بتایا کہ ان کی فوج دنیا کی سب سے طاقتور فوج تھی. کوئی بھی انہیں ہرا نہیں سکتا تھا. یہ سننے کے بعد ملکہ شیبا نے حضرت سلیمان علیہ السلام سے ملنے کا فیصلہ کیا. اس نے سفر کے لیے اپنے تمام شاہی حکام اور ملازمین کو ساتھ لے لیا. اس نے حضرت سلیمان علیہ السلام کو اپنے آنے کی خبر پہنچائی. حضرت سلیمان علیہ السلام نے فیصلہ کیا کہ وہ اس کا استقبال بہت عزت کے ساتھ کریں گے، اسے اللہ کی طاقت دکھائیں گے. حضرت سلیمان علیہ السلام نے کچھ جنات کو حکم دیا کہ وہ پانی کے اوپر ایک محل بنائیں اور اس کا فرش شیشے کا بنائیں. اس ملکہ کو حیران کرنے کے لیے انہوں نے کچھ جنات کو حکم دیا کہ وہ ملکہ کا تخت یمن سے فوری یہاں پر لے آئیں. ان جنات میں سے ایک نے کہا کہ وہ ان کے بیٹھنے سے پہلے تخت یہاں پہنچا دیں گے. ان میں سے ایک اچھے جن نے پلک جھپکتے ہی تخت پیش کر دیا. حضرت سلیمان علیہ السلام نے اللہ کا بہت شکر ادا کیا. آپ علیہ السلام نے ملکہ بلقیس کا ایک بہت بڑی تقریب میں استقبال کیا. پھر حضرت سلیمان علیہ السلام نے انہیں ان کا تخت دکھایا اور ان سے پوچھا کہ یہ تخت آپ کے تخت کی طرح نہیں دکھتا؟ اس نے بڑے غور سے دیکھا اور اپنے تخت کو پہچان گئی. وہ بہت حیران ہوئی کہ آخر یہ سب کیسے ممکن تھا. اس نے سوچا کہ یہ ضرور کوئی جادو ہے. حضرت سلیمان علیہ السلام نے اسے
उस बड़े महल में दावत दी जो कि उन्होंने पानी के ऊपर बनाया था। उसका फर्श बहुत ज्यादा चमकदार शीशे से बना था। मलका को लगा कि शायद जमीन पर पानी है, सो उसने अपने कपड़ों को पैरों से थोड़ा सा उठा लिया ताकि वो पानी में पाँव रख सके। हज़रत सुलेमान अलैहिस्सलाम ने उसे कहा कि ये पानी नहीं है। वो बहुत हैरान हुई, उसने ये सब पहले कभी नहीं देखा था। आप अलैहिस्सलाम की काबिलियत और अक्ल को देखकर मलका बिल्कीस को एहसास हो गया कि सुलेमान अलैहिस्सलाम अल्लाह के भेजे हुए ही नबी थे। वो अल्लाह और उसके पैगंबर हज़रत सुलेमान अलैहिस्सलाम पर ईमान ले आई और मुसलमान हो गई। उसने अपने लोगों से भी कहा कि वो भी मुसलमान हो जाएं। हर एक ने उसका हुक्म माना और मुसलमान हो गए। फिर वो वापस अपने लोगों के पास गई और वहाँ तमाम लोगों में इस्लाम फैलाया। कुछ मुफस्सिरीन कहते हैं कि हज़रत सुलेमान अलैहिस्सलाम ने मलका बिल्कीस से शादी की थी, लेकिन इस बात की तस्दीक कुरान और हदीस से नहीं होती। अल्लाह बेहतर जानता है। माशाअल्लाह, ये तो बहुत खूबसूरत कहानी है। ये वाकई बहुत खूबसूरत और सबक आमूज कहानी है। आपको इस कहानी का और भी ज्यादा मजा आएगा अगर आप इसे कुरान पाक से पढ़ेंगे। हम ये कहानी कहाँ ढूंढ सकते हैं? आप कुरान पाक में पारा नंबर 27 की आयत नंबर 20 से लेकर 44 तक इसे ढूंढ सकते हैं। आप आज ही कुरान से ये कहानी पढ़ें और इस वीडियो के कमेंट्स में बताएं कि आपको कैसी लगी। जाने से पहले मैं आपको बता दूं कि हज़रत सुलेमान अलैहिस्सलाम की वफात भी उनकी जिंदगी की तरह बहुत मुनफरिद थे। कुछ मुफस्सिरीन कहते हैं कि उन्होंने 40 साल तक अपनी सल्तनत पर हुक्मरानी और बनी इसराइल की रहनुमाई की। अल्लाह ने उन्हें जिन्नात को कब्जे में करने की एक खास ताकत दी, हम लोगों को ये सिखाने के लिए कि जिन्नात के पास अपनी कोई ताकत नहीं है। उनके पास सिर्फ उतना ही इल्म है जितना वो देख सकते हैं। वो कभी भी मुस्तकबिल के बारे में नहीं बता सकते। एक मर्तबा सुलेमान अलैहिस्सलाम ने जिन्नात को एक बड़ी और लंबे अरसे की इमारत बनाने पर लगा दिया। जिन्नात हज़रत सुलेमान अलैहिस्सलाम से बहुत डरते थे। एक दिन वो अपने डंडे के सहारे से अपने महल के आगे खड़े हो गए और जिन्नात का काम देखने लग पड़े। जब जिन्नात ने देखा कि हज़रत सुलेमान अलैहिस्सलाम उन्हें देख रहे हैं तो उन्होंने बहुत अच्छे तरीके से काम करना शुरू कर दिया। उसी दौरान मौत का फरिश्ता आया और उनकी रूह को कब्ज कर लिया और सिर्फ उनका मुर्दा जिस्म ही उस डंडे के सहारे खड़ा रहा। किसी को भी पता नहीं चला कि वो फौत हो चुके थे, यहाँ तक कि जिन्नात को भी नहीं। उन्होंने अपना काम दिन और रात जारी रखा। फिर कुछ दिन बाद अल्लाह ने कुछ चूंटियों को भेजा जिन्होंने हज़रत सुलेमान अलैहिस्सलाम के उस डंडे को खा लिया जिसके सहारे से वो खड़े थे। जब उनका डंडा टूटा तो वो जमीन पर गिर गए। लोग उनके पास दौड़ते हुए आए। तब उन्हें पता चला कि वो तो काफी अरसा पहले ही फौत हो चुके थे। कुछ मुफस्सिरीन कहते हैं सबसे ताकतवर बादशाह और बाइज्जत पैगंबर हज़रत सुलेमान अलैहिस्सलाम 60 से 70 साल की उम्र में फौत हुए और वो मस्जिद अक्सा के करीब ही दफन है, लेकिन हमें सही जगह का इल्म नहीं है। अल्लाह बेहतर जानता है। यहाँ हमारे आज के पैगंबर की कहानी का इख्तिताम होता है। इंशाअल्लाह अगली बार हम नबियों की एक और खूबसूरत कहानी से लुत्फानंदोज होंगे।